हमनी के अक्सर शाकाहारी लोग के कहत सुनेनी जा कि हमनी के अंडा, मछली, मांस या चिकन ना खानी जा। हमनी के आपन प्रोटीन के जरूरत कैसे पूरा कर सकेनी जा। हमनी के अक्सर चिंता होखेला कि हमरा एक दिन में केतना प्रोटीन के जरूरत बा का रवा जानत बानी। हमनी के रोज के आहार में पहली से 60 से 70 ग्राम प्रोटीन मिलेला, जवन की हमनी के जरूरत से ज्यादा बा। हालांकि प्रोटीन के गुणवत्ता अवुरी सब जरूरी अमीनो एसिड के जरूरत के पूरा कईल एगो चुनौती हो सकता। त शाकाहारी लोग खातिर एकर समाधान का बा एक अनाज आ दाल के उचित संयोजन, 2 आहार में नट्स आ बीज के शामिल कईल, 3 रोजमर्रा के आहार में दूध के शामिल कईल आपके जरूरत के पूरा करे खातिर उचित प्रोटीन के सेवन के कुल मंत्र हा। दरअसल शाकाहारी खाद्य पदार्थ सब में प्रोटीन के पाचन क्षमता के रेंज 75 से 85% होला। रौरा केतना प्रोटीन के जरूरत बा? स्वस्थ वयस्क पुरुष आ महिला खातिर 0.83 ग्राम किलोग्राम दिन प्रोटीन के सलाह दिहल जाला का अब गणना कईल आसान नइखे कि रौरा केतना प्रोटीन के जरूरत बा। अपना आहार में प्रोटीन से भरपूर स्रोत शामिल करी। दाल, मसूर, हरियर चना, कुल्थी, चना, किडनी बीन्स, सोयाबीन आ हरियर मटर, नट्स आ बीज बादाम, पिस्ता, काजू, अखरोट, हेजलनट, चिया बीज, कद्दू के बीज, सन के बीज आ तिल, दूध से बनल उत्पाद का मांसपेशी के द्रव्यमान बनावे खातिर खाली प्रोटीन पर्याप्त बा ना। ई एगो मिथक हा अवुरी हमनी के देखतानी की लोग मांसपेशी के द्रव्यमान बनावे खाती अतिरिक्त प्रोटीन, यहाँ तक कि प्रोटीन पाउडर के सेवन करता रे। दरअसल प्रोटीन के अधिक मात्रा में सेवन करे के सलाह ना दिहल जाला, खास तौर पर प्रोटीन के पूरक के रूप में। रौरा सभे के मालूम होई आहार में पर्याप्त कार्बोहाइड्रेट अवुरी वसा के बिना आहार में प्रोटीन के कुशलता से इस्तेमाल ना होखेला। पर्याप्त शारीरिक गतिविधि के बिना प्रोटीन के इस्तेमाल बॉडी बिल्डिंग खातिर ना होखेला। त शाकाहारी लोग अब प्रोटीन के सेवन के चिंता बंद करी, आपके खानपान अपने आप में पूरा बा। ऐसन औरी जानकारी के बारे में जाने खातिर मेडविकी के लाइक, सब्सक्राइब आ फॉलो करी।